ସାଧାରଣ ରାଜପୁତ୍ର କିନ୍ତୁ ସେ ଦ୍ୱାରିକା କେଶବ ଶଙ୍ଖ ଚକ୍ରଧାରୀ ଭଗବାନ ଶଙ୍ଖ ଚକ୍ରଧାରୀ ଭଗବାନ ନାହିଁ ଯାଇଥିଲି ମୁଁ ଏଇ ଭାରତ ସମୟରେ ବସିଥିଲି ଯାଇ ଅର୍ଜୁନ ରଥରେ ଦେଖିଛି ନେତ୍ରରେ ଆଉ ଶୁଣିଛି ମଧ୍ୟ। କଣ ଦେଖିଛୁ ଆଉ କଣ ଶୁଣିଛୁ ତୁ? ସେ ହଉଛି ଗୋଟାଏ ନନ୍ଦ ଗୌଡ଼ ପୁତ୍ର ଗୋପାଳ ବାଳକ ବୃନ୍ଦାବନର ଗାଈ ଜଗୁଆଳି ଅଛନ୍ତି ତାଙ୍କର ଅଷ୍ଟପାଟ ବଂଶୀ। ସେ କେବେ ମୋ ରାମଙ୍କ ସଙ୍ଗେ ନୁହେବ ସମାନ ନାଇଁ ମା କେବେ ନୁହଁ। ତୁ ଯାହାକୁ ନିଜ ସାରଥି ବୋଲି ଦେଖୁଛୁ ସେ ସମର କରିଥିଲେ ମହାଭାରତ ଦେଖିଥିଲା ବେନାରସର ସେ ହଉଛନ୍ତି ଶଙ୍ଖ ଚକ୍ରଧାରୀ ଭଗବାନ ଶଙ୍ଖ ଚକ୍ରଧାରୀ ଭଗବାନ ହରି ଅଛନ୍ତି କେଶବରେ କରନ୍ତି ନିରାଧାର। ନିଜ ଚାଟୁ ଖେଳ ଦେଖାଇ ବସିବାରେ ଦେବତା ଆସନେ ଆଉ ତାକୁ ସମସ୍ତେ କରନ୍ତି ପୂଜା ଆରାଧନା। ଠିକ ସେହିପରି ସେ ଦ୍ୱାରିକା କେଶବ ତନୁ ଚାଟୁଗର ସେ କେବେ ମୋ ରାମଙ୍କ ସଙ୍ଗେ ନହିବ ସମାନ ନାଇଁ ମା କେବେ ନୁହଁ। ତୁ ଜାଣିନୁ ମୃତ ଗୁରୁପୁତ୍ରକୁ ଜମାପୁରରୁ ଫେରାଇ ଆଣି ଦକ୍ଷିଣା ଦେଇଥିଲେ ଗୁରୁ ଶାନ୍ତି ପତ୍ନୀ। ଏହା କଣ ଏଇ ସାମାନ୍ୟ ମାନବର କର୍ତ୍ତବ୍ୟ? କହ ହନୁ ଏହା କଣ ଏଇ ସାମାନ୍ୟ ମାନବର କର୍ତ୍ତବ୍ୟ? ହସୁଛୁ କାହିଁକି? ତୁମ କଥା ଶୁଣି ମତେ ହସ ଲାଗୁଛି ମାତା। ଯଦି ଜମ୍ମପୁରରୁ ଫେରାଇ ଆଣିଲେ ଗୁରୁପୁତ୍ରକୁ ତାହେଲେ କାହିଁକି ଭଣଜା ଅଭିମନ୍ୟୁକୁ ଫେରାଇ ଆଣି ପାରିନଥିଲେ? କାହିଁକି ଦେଇପାରିନଥିଲେ ଭଗୀ
ଭଗ୍ନୀ ସୁଭଦ୍ରା କରରେ କୁହ ମାତା କୁହ। तो रामचंद्र भगवान ताहले काहे भाई लखन को बंचे पाले नहीं काहे छन्न मन देखी चिन्ह वाले ने दाना वाली चबली काहे बंधु काहे अचेतन सहितले हरिला महिला बड़ काहे ना कथा समझ हेरी पाउथिले कसर काहे हलो काहे माता हलो से केशव जदि जने भगवान ताहले काहिकी कारण की हतरे कालियनाक करिला दर्शन से तो स्वयं भगवान सदा शयन करती अनंत ऊपर। कुह माता से कौन भगवान नहीं माता से जने कपटी जीवधनु के ही न पारिले भांगी निमिष के बेनी खंडन करे मा निमिष के बेनी खंडन करे जीवधनु के ही न पारिले भांगी निमिष के बेनी खंडन करे मा निमिष के बेनी देखी मुने तोले तोहरा से के सब गर्मी दारा की तो शक्ति से होचंती शंख चक्रधारी भगवान हो नो से होचंती शंख चक्रधारी भगवान देखिची माता देखिची सेदिन देखिची कुरुक्षेत्र रणरे जे हस्त सूर्य को कहिला उदय पथ करिथिला कर्ण महारथी अर्जुन करण से कौन भगवान माता से जने कपटी से जने राम प्रसंगे लोहिब समान नहीं मा के कह अरे तू मो कथा को विश्वास करछो तो माता कथा को विश्वास करछो अरे ससा नहीं तुम कथा निश्चय करी विश्वास किंतु ठीक से ही दिन जेन दिन से के सब सहित और शक्तिर परीक्षा जानिबी से होची स्वयं भगवान किंतु तारा पूर्व नुहे तारा पूर्व नुहे सीधा पुत्र मरण मन से के सब भगवान बने से के सब भगवान बने अरे हलो तू जाने न रे तू जाने न से के सब सामान्य मानव अनुहति से होचंती शंख चक्रधारी भगवान ओ नो शंख चक्रधारी भगवान जा तो सत्य परीक्षा करो